जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू अउ मस्त हो संगवारी हो। अउ जो भी वीडियो में आए होहू भाई बहनी, ते मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ वीडियो लाइक शेयर कर दहू संगवारी हो। मैं बैठे हूँ ते हमर बाबू घर के हार्वेस्टर के कटर है संगवारी हो, ये देखव। एकर सामने में हार्वेस्टर खड़े हे संगवारी हो, वहू देखव। मोर भैया अउ हमर माँ खेत गे हे संगवारी हो, दवाई छीते बर। ओमन अब्बड़ टाइम के चल दे हे संगवारी हो, अउ मोला घर में असकट लागत हे, त महूँ घूमे ल जाहूँ ओ साइड, त आप मन ल भी सैर कराहूँ। अउ हमर बाबू घर के खेत एकदम नज़दीक में हे संगवारी हो, ज़्यादा दूर नइ हे, अउ रोड से लगे हुए हरे। त आप मन ल भी सैर कराहूँ, मस्त जगह में हे, त चलो मोर साथ। हमर गाड़ी निकल गे हे संगवारी हो, मैं जाहूँ अउ मोर हस्बैंड अउ मोर बेटा जाही खेत घूमे ल ना रे, तो नाना घर के जाबो ना। हाँ। चलो त। एत खेत जाए बर निकल गे हन, रास्ता में रोपा लगत हवे मस्त। इही पिकअप में दिखत तिही म आए हे दवाई छीते बर मोर भैया मन ह। ये संगवारी हो, हमन हमर बाबू घर के खेत आ गेन, अउ हमर माँ नहाही तेकर बर कपड़ा धर के आ हूँ मैं हा, इहे नहाही बोर में ओहा। कैसे नी छीता तो दवाई लो, ये बैठे हमर माँ हा। छीते हन, अउ वे मशीन बिगड़ गे हे, ते लाल गे हे। के ठन छीते हे? दू ठन। ये ला, ये ला। हाँ। ओला ओ पार के तको छीती। कति पार के काम्या? ओ पार के ला। बड़े खेत ला। तो नाना आए हे, खई लाने रहिसे, हमन खा हन। मैं घर जाऊँ। घर जावे? अभी तोर पापा गिस त? जाऊँ। तहूँ जाबे? हाँ। तोर बर खवल मंगाए हूँ, इहे लाही। ये संगवारी हो, वो दुनो छीते हवे, अउ एला छीतत रहिस हव संगवारी हो। आधा छिताए हवे एमे के ला, तन पाइप ह खराब होगे संगवारी हो, फुहारा ह। तेल मोर भैया लाए गे हवे, ओकर बाद चालू करही एमन ह, फेर दवाई छीते वाला ला। एदे मशीन में छीतत रहिस संगवारी हो, ये डीजल वाला हरे। तहन छीतही मोर भैया गे हे लाए बर। ना काव्या? हाँ। तोर पापा सन जा रहे थे का वो? हैं? त मोर माँ अउ मोर भतीजिन बैठे संगवारी हो। अब एकरे मन कर महू बैठूं। मोर भैया फुहारा लाड़ रहे संगवारी हो। अउ मशीन चालू हो गे हवे, ओमन छीता दवाई ला ओ दे। अउ दवाई के अब्बड़ स्मेल आथे संगवारी हो, त ओकर खुशबू में ज़्यादा देर तक रहे नहीं सकन। त चलो, हमर बोर में ट्यूबवेल बनाए हे घर, तिहाँ जाबो संगवारी हो, आओ देखा। ये ट्यूबवेल आगे संगवारी हो, यही घर हरे, देखो। ये खेत के बीचों बीच मेड़ रही संगवारी हो, बड़े जान टंकी रहिस इही मेरा ये दे। पहली तो रहिस संगवारी हो, अब फूट गे हवे, एको ठो मिला दे हे खेत ला, अउ टंकी ल भी हटा दे हवे। अउ ये दे खेत हवे ना, ये दे तिही मेर से पाइप ह निकले रहिस संगवारी हो, अउ सीधा टंकी में गिरे पानी ह बोर के, तो वो टंकी ह बहुत गड्ढा रहिस संगवारी हो, तो हम पेक भरन पानी ल हमन ह पहली छोटे छोटे रहन त, अउ उही में कूद कूद के नहान संगवारी हो, पहली बहुत मजा आ जाए। अउ पहली ज़्यादातर हमन ह खेत से घर जाए के मन नहीं करन संगवारी हो, काबर कि ना इहाँ मस्त खाए खाए के चीज बोआए रहे संगवारी हो, चना, फल्ली, तिंवरा, सूरजमुखी अउ मटर भी बोआए रहे संगवारी हो। तिही मन ला खान अउ रहे रहन, पहली बहुत अच्छा लगे। अब तो काहीच नहीं बोए संगवारी हो, अब सिर्फ धान बोथे। पहली ज़्यादातर धान नहीं बोए, कम बोए रहे धान ला, उही मन ला बोए रहे त हमन घर नहीं जान, खेत से इहेंच रहे रहन तैसे लगे संगवारी हो। उही जब न संगवारी हो फल्ली, चना, सूरजमुखी, गहूँ, राहेर बोए ते टाइम में हमर घर कोई ना कोई खेत ला रखे बर रहेच रहे, अउ ज़्यादातर तो बाबू रहे रहे संगवारी हो। त हमन ह ना हमर बड़े पापा के ओकर बेटी सन सहेली रहन, अउ ओकरे सन स्कूल जान संगवारी हो। त बता रहे हो ना रोड से लगे हे खेत ह करके, त उही नाली करा से चिल्लात आए संगवारी हो, "कका गो, मोर बर भात राखे हस नहीं गा, मैं भूख के मारे मर गेंव, आज भूख बहुत लागत हे मोला," ऐसे के चिल्लात आए संगवारी हो। अउ नहीं दिखे हमर बाबू ह ना, त कैसे नहीं चिल्लात हस गा, नहीं राखे हस का मोर बर, भुला गेस का, ऐसे के कहा संगवारी हो। त अब देख के मोला बहुत हंसी आए। त हमर बाबू निकल के चिल्लाए संगवारी हो, "आ रखे हंव वो, खा लेबे त जाबे," ऐसे कहिके। अउ जानत रहे संगवारी हो कि ये मन आथे त इहाँ से खाए बिना जाए नहीं, ऐसे कहिके। त पहली भी खा डरतिस ना, तभो ले हमर मन बर खाना रखे रहे संगवारी हो। त हमन आन त खाना खान, ओकर बाद हमन जान घर संगवारी हो। अउ एदे साइड ना बोइर पेड़ हवे के बताइस हवे मोर भैया संगवारी हो, बहुत फरे हे कहिके। त मोर हस्बैंड ला भेजहूँ अउ तोड़ के लाही तहन खाबो। बोइर ला लाइस हवे मोर हस्बैंड हा गिरा के, एदे। अब्बड़ अकन पाके संगवारी हो, नीचे में भी गिरे हवे, लेकिन ज्यादा नहीं लाइस मोर हस्बैंड हा, काबर मोर से ज्यादा शौक हे लइका मन के हरे। मोर से ज्यादा इही मन खाथे संगवारी हो। अउ एमा ला आजे सुई लगवाए हो सर्दी खांसी के, तेकर नाम से थोड़ा से लाए हवे। तेला खा के बतात हूँ संगवारी हो मैं कैसने हे तेला। मस्त लागत ना? मस्त है संगवारी हो, एकदम मीठा हवे। बहुत अकन बोइर के पेड़ रहिस संगवारी हो, ते मन ला काट दे हवे, असन बहुत मीठा मीठा रहिस हवे। आप मन भी खा लो एले। त आज के वीडियो में बस अतने बस। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस हे। त मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।